अस्सलाम वालेकुम जी मेरे प्यारी फैमिली, उम्मीद करते हैं बर्तन धोने ला उथे लग जूगा फिर प्यारा जो किचन बन जाए फिर पेंट वगैरा होगा इन ठीक हो गया दीवारा जो प्लस्तर नहीं हुई हुई ना इन्होंने फिर आप प्लस्तर वगैरा करवाया होगा ठीक हो गया बहुत ही प्यारा ओना घर लगा दिया वा तो मैं जो पेंट वगैरा हो स्लैब बन जूगी फिर इन्हें उपर जो कुछ लगेगा वह भी तुम दिखावांगे दूसरे कर चो ठीक हो गया एक पार्टी भाई एक भाई जान कहते मेरी बैठक वास्ते क्योंकि बैठक च कहना मैं आज मर्जी से करो नी डिजाइनिंग कलर ना आया पहले क्या वाल पेपर लगा ला कहना नहीं वो लगाना ठीक नहीं है तो मैं कलर ही करवाना मैं जिदन तेरी मर्जी इधर देखो आवाज नजर ही हो सची उस दिन बुखार ना मिस्त्री लगे हुए थे मूह ते आ टुट जाते सीधे खाले दे विच काफी दिन लगते हैं सट वगैरह लग गई है तो फिर दवाई वगैरह लिया है हम कुछ बेहतर आ वैसे भी हैरानी की गल है तीन छुट्टियां हो गई मामला दिया फिर पढ़ाई किदा करेगी इन्हू क्या स्कूल चल जा कहते मेरे को टुरिया ही नहीं जान दिया इन्ना मसला बन गया हाँ जी गाय आ वा मेरे पेपर पेपर नहीं रेग मैं माला जरा दीवारा तो मारी दा वा काफी छे आए और भी तुम दिखाना की किया ये और चीज है जिंदे नाल ना इदा करके उतारे दा नहीं गा और ठीक हो गया आ वा बुरा दरवाजे ब्लैक कलर आ गार्डर तुम्हारे
ਬਲੈਕ ਕਲਰ ਲਿਆਂਦਾ ਵਾ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਨਾ ਤੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬਹੁਤ ਹੀ ਅੱਛਾ ਫਿਰ ਘਰ ਬਣ ਜੂਗਾ ਸਾਡਾ ਤੇ ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਵੀ ਅੱਛੀ ਅੱਛੀ ਬਣਾ ਕੇ ਲੈਂਦੀ ਆ ਹੁਣ ਕਿਚਨ ਦਾ ਸਮਾਨ ਇੱਕ ਕਮਰੇ 'ਚ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਵਾ ਚਾਰਪਾਈਆਂ ਸਾਰੀਆਂ ਕਮਰਿਆਂ 'ਚ ਰੱਖੀਆਂ ਹੋਈਆਂ ਇੱਕੋ ਦੂਸਰੇ ਦੇ ਉੱਤੇ ਚਾਰਪਾਈਆਂ ਪਈਆਂ ਦੇਖੋ ਕਿੰਨੀਆਂ ਕਿਰਪਤ ਦੀ ਹੋਣਗੀ ਆ ਰੇਤੋ ਦੀ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਨਾ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਇੱਕ ਈਦ ਹੁੰਦੀ ਪਈ ਸ਼ਾਲੀ ਆ ਕੇ ਤੇ ਤੂੰ ਬਹੁਤ ਹੀ ਕੰਮ ਕਰਨਾ ਵਾ ਤੇ ਮੈਂ ਨਾ ਹੁਣ ਮੈਂ ਖਾਈ ਜਾਂਦੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਥੋੜ੍ਹੀ ਸਿਹਤਮੰਦ ਹੋ ਜਾਏਗੀ ਤੇ ਕੰਮ ਵੀ ਕਰੇਂਗੀ ਆਹ ਦੇਖੋ ਪੁਦੀਨਾ ਭਾਈ ਪੁਦੀਨੇ 'ਚ ਤੇ ਵਾਦੀ ਸੀ ਮੰਮਾ ਦੀ ਜਾਨ ਭਾਈ ਕਹਿੰਦਾ ਪੁਦੀਨਾ ਛਿੜਦੀ ਨਾ ਉੱਡਦਾ ਜਾਊ ਮੰਮਾ ਕਹਿੰਦੀ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਜਾਣਦਾ ਨਹੀਂ ਗਾ ਜਿੰਨੇ ਪੈਸੇ ਤੁਹਾਡੇ ਬੈਠਕ 'ਤੇ ਲਾਇਆ ਨਾ ਉਸ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਮੈਂ ਪੁਦੀਨੇ 'ਤੇ ਲਾਇਆ ਅਤੇ ਫਿਰ ਮੰਮਾ ਗਮਲਾ ਲੈ ਕੇ ਆਈ ਭੱਜੀ ਗਈ ਭੱਜੇ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਫਿਰ ਪੁਦੀਨਾ ਪਟਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾਇਆ ਅਤੇ ਫਿਰ ਮੰਮਾ ਨੇ ਠੰਡਾ ਸਾਹ ਲਿਆ ਮੰਮਾ ਕਹਿੰਦੀ ਹੁਣ ਮੇਰੇ ਦਿਲ ਨੂੰ ਬੜਾ ਜ਼ਿਆਦਾ ਸਕੂਨ ਆ ਅਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਸ਼ੁਕਰ ਆ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਹੁਣ ਨਾ ਕਲਰ ਵਗੈਰਾ ਹੋ ਜੂਗਾ ਨਾ ਫਿਰ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਘਰ ਵਗੈਰਾ ਧੋ ਕੇ ਸੋਹਣਾ ਹੋ ਜੂਗਾ ਕਿਉਂਕਿ ਈਦ ਉੱਤੋਂ ਆਉਂਦੀ ਪਈ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਆ ਅਤੇ ਹੁਣ ਕਰਦੇ ਵੀਡੀਓ ਦਾ ਐਂਡ ਅਗਰ ਮੇਰੇ ਪਿਆਰੇ ਭੈਣ ਭਾਈ ਮੇਰੀ ਵੀਡੀਓ ਅੱਛੀ ਲੱਗੀ ਲਾਈਕ ਅਤੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰੋ ਤਾਂ ਕਿ ਹਰ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਬਹੁਤ ਆਸਾਨੀ ਨਾਲ ਮੇਰੇ ਪਿਆਰੇ ਭੈਣ ਭਾਈ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਸਕੇ ਮਿਲਾਂਗੇ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ 'ਚ ਲਵ ਯੂ